भाभी, तू संगर मंगर के आड़े बैठगी, यो घर का काम कुण करेगा? जे चार लुगाई आगी बाहर तै, तो के देखेंगी? अच्छा, इब तू मेरे तै बताओगी के कि मन्ने मेरे घर का कुण सा काम कब करना है? हाँ भाभी, तू तो बोलते शर्म बुड़के भरे है। इब्बे तो होया होगा यो तेरा घर, आज तै पहले मैं ये घर की छोरी थी अर सारा घर संभाल रही थी। इतना घर के उठे थे ना, इतना सारा काम कर द्यूं थी। इब तो मेरी माँ लागी रह है। फिर इब तेरे टूट गए, क्यों करण दे अपनी माँ ने, इब भी करया कर। भाभी, दो चार दिन आ तो गई थी, तन्ने तो अपने रंग दिखाने शुरू कर दिए। अर थारे कोई आके राजी ना है, मजबूरी में आ रही हूँ, ना थारे सूंघण भी ना आऊँ। मजबूरी क्यों होती? किस बात की मजबूरी? सब पर दुख आके पड़े है, पर इसका मतलब यो कोनी झोला ठाया अर चाल पड़े। अपना घर बसाना पड़े है, डटना पड़े है। भाभी, जिस दिन तेरा राजपाट आ जाएगा ना, उस दिन आने की टाल कर दूंगी। इबे मेरी माँ जी है। राजपाट तो इब भी मेरा ही है, पर तू बेशरम है, ढीठ है, डटे कोनी। भाभी, मेरी शर्म ना खुलवावे, यो ननद भावज का रिश्ता है, इसने रह लेण दे। ना तेरे की ढाल जब मैं बोलण लागी ना, तो उजड़ते वार ना लागे, ठा के झोला अर तू ही भाजती दिखेगी। अच्छा, यो वहम तो तू काढ दे तेरे दिमाग तै, क्योंकि मेरी माँ ने ना मेरे ती घर बसाना सिखाया है, घर उजाड़ना ना। और रही बात ननद भावज के रिश्ते की, तो एक बात बता दूं तेरे तै, जो सोना कान्ना ने काटे ना, उसका कोई काम ना होया करे। तो तू काल खत्म करती, चाहे आज खत्म कर रिश्ते ने। तू भाभी कहना के चाहो है? मेरी माँ ने मेरे तै गुण ना दे रखे घर बसाण के। जद तो बसा ना रख्या ना, कितने दिन हो गए उरै आई ने, अपने घर की सोच अर। भाई। एक बार देख भी लिया थोड़ा दाएं बाएं में। आगे पर चाकी चल रहा, बस रुको ही कोनी। हैं? समझाऊं थी मैं तो, कि समझा भी ना सकती। मास्टरनी लाग रही तो इसको समझाओ थी। कमाल की बात होगी। तो? क्यों, अपना बसाए बैठी हूँ तो थोड़ा बहुत ज्ञान तो दे सकूँ हूँ। के जरूरत है इसने, बेरा कोनी? बेरा कोनी, जद तो ये काम हो रहे हैं। किम्मे ना होया करे, किस पर दुख ना पड़या करे। अच्छा, एक बात बताओ, आपके अर मेरे बीच में लड़ाई झगड़े ना होते, या माँ की या मेरी कोई कहासुनी ना होती, पर मैं ना जाया करूँ कदे अपना घर छोड़ के। प्रॉब्लम हो ना तो उन्हें अपने घर में सुलटाया करूँ। तेरा मेरे इसमें किमें फर्क कोनी के? इसका धणी मर रहा है, तन्ने बेरा नहीं इस बात का? फिर और तो है सासरिये, सारे थोड़ी मर गए। सासरिये हैं, तो मजबूरी है, जी ना लागे, थोड़े दिन आगे बिजली पड़ गई के? भाई, रहण दे, यो दिन देखना बाकी था। ये पीहर ही ना रही, फिर रहण का ही के फायदा, आड़े मैं चली जाऊंगी तड़के। इसा के कह दिया मन्ने तेरे तै? और फिर दूसरी बात यार, रही तू। कमाल की बात करो आप, इसकी गलती ना देखते। के गलती इसकी? एक बात बताओ। काम की कह दी? हाँ, काम की कह दी इसने मेरे ती। मन्ने बेरा और तो मुकदमा ना पावा है। तो फिर खुद भी कर सके है, कौन सी बड्डी बात है? सासरा में ना करया कदे काम। रिया, तू भीतर जा। भीतर क्यों भेजो? उससे आगे कर लो जो करना है वो। ये बात हूँ, थोड़ा सोचा कर बोलने तै पहले के बोलूँ, ठीक सै? और सदा कोनी बैठी रह, 10-20 दिन रुके, महीने रुके, चली जाएगी। तो मन्ने किमें गलत ना कही, और इसमें उससे की भलाई थी, जे घर के काम में लागी रहेगी ना, तो बातां पे भूल ए पड़ेगी। एकली ठाली बैठी तो सारा दिन बुरी ए सोचेगी। काम करना ही गड़बड़, क्या शर्म बाज रही तेरी यार? हैं, माँ देखेगी, के थूकेगी? बस, इन्ने चीजां में दबाते रहियो मन्ने जिंदगी भर, नुए जिंदगी लिकड़ जाएगी मेरी तो। जाओ, बैठ रहे, जा। नौकर ले दे दो चार। जिंदगी लिकड़ जाएगी इसकी। यार, कहने सारे जने खड़ी हो जा। रिया, ए, बैग क्यां तै पैक करण लाग रही है? और के करूँ माँ आड़े, ताने सुन लूँ थारे। कौन सुनावे तन्ने? कौन सुनावे तन्ने? कसर भी रह रही है। के बात हुई, मन्ने बता। क्यों? किम्मे ना होया, जा, तेरी बहू की जाके कोली भर ले, कोई जरूरत ना मेरे तै बोलण की। प्रिया ने कही है किमे? घाट घाल ले के वा? तर रोसी उसकी जबान इतनी चाले है। तो बेटी, ये तेरा घर है, ठीक है, तू रह दाऊं, उसने बोलण दे। माँ, मेरा घर यो इतना था, इतना मेरा बाप जीवे था अर वा ना आई थी, इब यो मेरा घर ना रह रहा। मैं बैठी हूँ बे, आगी बात समझ में? जब उसकी ना चालण दूं। जब तन्ने गोलते ना, तो आज मन्ने इतनी बात ना कहवा रही है, ठीक? जितनी इसकी सुनूं हूँ ना, इस तै बढ़िया अपने ससुराड़िया की सुन लूंगी और काम कर लूंगी ना, तो अच्छी बनी रहूंगी उनकी नजरां में। थारी सुन के भी बिना मतलब बदनामी होना मन्ने। तो हम तेरे अपने ना हैं के? माँ, अपने थे, अगर अपने होते ना, तो तम मन्ने टूकां के बुलाने ना देओ है। अक तू अपना बसा ना रही है, तू आड़े फिरी के टूक तोड़े है। मन्ने कही है तेरे तै किमे, नू बता, कही है के आज तई? उसने कही है, मैं कह दूंगी उसने जाके ना, आगे तो बोले भी ना आगी। रहने दे माँ, कल न लोग बाग गाम गुआंढ नू कह देगा, रांड होए पाछे छोरी आई थी, अर आके ना भाई भाभी का उजड़वागी। ये जोड़े दो हाथ, मन्ने अपने घरां जाण दे। तन्नै कोई किम्मे ना कहवै। अर कित्ते कोनी जाणा, उरै रह दाऊं, रह अपणे। मैं तो रह लूं, थारी बन्नो रहण भी दे मन्नै। बेटा, कोई बात कोनी, ये छोह नै शांत कर ले। छोह नै कुकर शांत कर लूं माँ, तमनै के बेरा कोना, के उम्र होई है मेरी, नून तै बालकां का बाबू चल्या गया। जे दो चार दिन माड़ा आ गई अपणा मन बहलाण, ते के फांसी आ गई थारै? दो चार दिन कोनी होए मन्नै आई नै, इब तै पहलां मन्नै उलाहणे मिलणे शुरू हो गए। तन्नै कोई किम्मे भी कोनी कहवैगा। इब चुप होकै नै आराम तै इस बैग नै धर दे, अर उसनै तो मैं देखूं जाकै नै। ठीक है। हाँ, तेरा घर है बेटा, किसे तरियां रह तू। तेरा भाई किम्मे कहता हो तन्नै, मैं किम्मे कहती हूँ तो म्हारी गलती। वा बहू सै, पराई जाई है, एक आधी बात बोल दी, वो भी गलती होगी उसतै। इब उसका मुंह मैं बंद कर दूंगी, तू चिंता ना करे, ठीक सै? ठीक सै माँ। हाँ, बैग नै धर दे बेटा, ले, उसतै जाके बात करूँ मैं। सारी लकड़ी फंसा दी इसमें। न्यू नहीं, इन्हें एक और ना धरती हूँ। आए बहू, खड़ी हो। हाँ माँ। तन्नै छोरी तै के कही है? बैग पैक करण लाग रही है वा। ठीक है तो माँ, बढ़िया बात है। अगली आपके घर नै जाणा चाहवै, घर बसाणा चाहवै है, पूरा कितने एक दिन पर पड़ जाएगी। मन्नै ज्ञान तो देवै ना, मैं तेरी सासू हूँ, तू मेरी सासू कोनी। हाँ माँ, बेरा है मन्नै कि आप मेरी सासू हो, पर क्या हो गया? घणी बार इसा हो जा है, बड्डां में समझ ना हो, सही गलत का ना बेरा हो, तो छोटां का फर्ज बणै है उननै सही गलत बताणा। तो के गलत कर राख्या है? भीड़ पड़ी में आ री है या, राजी खुशी कोनी आ री। तो माँ, उन चीजां का उड़ै जावैगी जब्बे तो समाधान होगा, उरै बैठे थोड़ी समाधान हो जाएगा। सही कह्या किसे नै, जिस पै बीतै ना वो ही जाणै है। इतना दुख पड़ रहा है इसके ऊपर, या घर नै आगी तो के हो गया? तेरा आगे का खा है क्या? माँ, मैं नू ना कहती मेरा आगे का खा है, पर घणे दिन हो गए, और फिर जब परमानेंट रुकणा है तो मेरा बराबर काम भी करो। मैं एकली टूटे जाऊं काम में सारे दिन। बहुत बढ़िया, या ना आई थी जब भी तो करया करती तू काम। तो फिर? हैं? जब तो काम भी कम था, माणसां गैल ही काम बढ़्या करै घर में तो। एक के आते काम बढ़ गया के? अरे इतना तो मैं करवाऊं हूँ। तो माँ, तू टाल कर दे, तू आराम तै बैठ खाट पे, अर इसनै कह दे मेरा बराबर काम करेगी। मेरी बात सुण, ये छोरी गैल खसी ना लगावे, मैं बैठी हूँ बे, या इस घर में रहेगी, इसका जी करेगा ना जब जाओगी। माँ, मेरी ओड़ तै कितने दिन रखो, मेरै कोई दिक्कत कोनी, पर बराबर काम में लूंगी, साफ सुथरी बात या है। तू काम में लगा के दिखाइए इसने। कोई बात ना, फिर पड़्या है कर लियो थारे घर का काम। तेरा कोनी यो, भाज के बढ़ रही सै उरै। अरे घर का काम तू ए करेगी आगे आगे देख, और ना करेगी तो मैं बताऊं। संभाल ले, तू मान के कोई ले जाना है। हैं? सुनाओ। तू ही सुना दे। काम सै किमे? काम ना के तू चेक काटै मेरा। मैं तो नहीं पूछता, क्या नाराज हो रही? थम चेक काटण लाग रहे, वे कम है? बस, नकल करवा लो कितनी है। के दिक्कत आ रही है, बता दे ना, क्यां तै रूस री थी? किमे दिक्कत कोनी आ रही मेरै। और रूसण नै मन्नै के उरै, बस ठीक है। ना। मेरे तै ना बोलो। मेरे तै बता दे जो किमे बताणी थी, स्टेटस लाण की जरूरत है? अगर रिश्तेदारां नै दिखावै है, मैं दुखी हूँ। मेरा एक किसे तै किमे कहण का जी ना करता और ना कोई समझता, तो बात खत्म। अपणे स्टेटस लगा दूं, अपणे जी नै तो शांति मिल जाए। थमनै के मतलब है? ना, मन्नै के मतलब है? इब तो मन्नै कोई मतलब कोनी। रिचार्ज कराणा तो देखिए जी, 1 GB, 1.5 GB वाला करियो। कोई जरूरत कोनी, आगे तो अपणे भाइयां पै करवा लूंगी। हाँ, तेरे भाई 10 बार मिस कॉल मार, एक बार फोन करा, करते हैं रिचार्ज। वो खुद मेरे धोरै फोन मार रखा है, करिए बेटे। चाहो के हो थम? वा बता दो ना। मेरे तै इतनी शिक्षा दो, अपणी भाण तै क्यों ना समझाते? के समझाऊं? अक मन्नै ही बणाओगे राह सिर की। नहीं, के समझाऊं भाण नै? भाण तो मजबूरी मारी, तन्नै बेरा कोनी। हाँ, सिर्फ उसकी मजबूरी दिखै है, और किसे की मजबूरी ना दिखती। तेरी क्या मजबूरी है? किमे मजबूरी कोनी। सबसे पहले सिंगर के बैठ जा, लाली लिपस्टिक ला के, बिंदी तैयार, रेडी। काम के है? मैं तो ये भी टाल कर दूंगी। बताओ। नहीं, कर ले, लेकिन काम तो कर ले, इन काम थोड़ी चल रहा है। तो काम करूं हूँ, इतनी भली कोनी थारी माँ जो बिना काम करे इस घर में राख ले। 2 मिनट में हाथ पकड़ के घर तै बाहर कर देगी। इस डर तै काम करे, कदे घर तै काढ दे। इस डर तै नहीं करदे भाई, बहू हूँ, चला। मैं ना थारी गैल बहसबाजी ना कर सकदी। अच्छा, मैं तो इस घर की बहू हूँ तो काम करूँ, वा भी तो इस घर की बेटी है, वा क्यों ना कर सकती काम? जिसा हो उसा तो करे है, नाटै है काम नै। तू सोचै कि तू सो जा अर वा काम करे जाए। वो तो मन्नै दिखै है। और नू बताओ, जे एक आधा वा काम करे है, तो वो काम तो बड़े जल्दी दिखगे। और मैं लागी रहूं सारा दिन, वे काम ना दिखते थमनै। एक बात तो समझा किसी चीज नै। एक कोनी, सारी ए बता दो, घणी लिए बैठे हो भीतरले में। वा बेबे है, तू लुगाई है, इस फर्क नै समझ ले। समझ ली। तेरे तै सब किमे कह सकूं, उसतै ना कह सकूं, मुंह बना ले 2 मिनट में। कोई मुंह ना बणावै, पर माँ तै डरते। क्यों माँ का डर लागै? और मेरे ऊपर कोई सै ना बोलणिया, तो चाहे किम्मे कह दो। तेरे पर कौन बोलेगा? मैं रहा बोलणिया, और कौन बोलेगा? तो वा ए तो कहूँ। तो? थम हो बोलणिये तो सुणा दो बढ़िया बढ़िया, किसे का डर कोनी। तो बस। असर हो किम्मे फिर? असर हो रहा है, जब तो अपना चुपचाप लागी रहूं, किसे तै मैं कहूँ कोनी। 10 बार तो न्यू कर लिया ना, डरदा तो इन्हें गैल ना गेर लेगा। हाँ, जै या सिर पर तै नीचे चल गई ना, तो फेर वा ए बात है, और एलम लगाऊंगे तेरी। तो इस पर ला ले कोई पेन पानी, इस पर ला लिया करे। ठीक सै। आगे एक जणा के अंदर है, तेरा सामान खातर। रोटी राटी खाओगी किम्मे? भर दे पेट बातां तै। ले आऊं। ले आऊं। क्यां में लाग रहा तू? क्यां में लाग रहा हूँ? मैं तो नलका काढ के गेर साइड में धरवा दिया, खराब हुआ पाणी में। नलके चले गए, बंद करणा काम कोनी, खुले चले जाएं पाछे। तो भाई, मैं कह कह के काम करवाऊं हूँ, आगली तो ध्यान देवे ही कोनी। आगली तो कह के जब्बे ध्यान देगी माँ, ये एक बार कह के छोड़ देगी, कोई ध्यान कोनी दे। या किसे की सुणे सै? चौधरण बण रही हो रहा। उसने रिया ने कह दिया रे एकाध काम की, या भी ऊँ रोणी ए रह है, न्यू कह माँ सारे काम मेरे पर करवाओ है, उसने किम्मे कहवा कोनी। काम कितना है घर में, हैं? माँ, काम तै मतलब ना होंदा, लुगाइयां नै है बैर तै मतलब। उस तै कोनी कही, मेरे तै कह दी, सारे काम मेरे तै कह। उसका आगे का रूम कह दिया कर, झूठे साचे से काम ना करवाया कर, उसका तसल्ली हो जाए। हाँ माँ, इस तै भी कह। अरे या छोरी दुख में आ रही है, न्यूए ना आ रही, के बात होगी, जे काम ना करेगी तो? मन्ने बेरा माँ दुख में आ रही है, लेकिन उसने कोई मतलब कोनी इस बात तै, अगर दुख में आ रही है, ठीक है, पराई जाए, उसने के मतलब है? अच्छा, उसने अपना रिश्ता तो ढंग तै निभाणा चाहिए। आ जा माँ तू, तेरे समझ कोनी आवे। तो मेरा सारी बात का। मन्ने सारा बेरा, इसकी बाण आ जाएगी कदे, उस तै करवा लेगी काम। कित चाली है? छात पे जाऊँ माँ, ये पैड़ियाँ पर चढ़ रही हूँ तो छात पे ही पहुँचूंगी, और कित जाऊंगी? के करेगी ऊपर? दम घुट रहा है नीचे काम कर करके, थोड़ी देर बैठूंगी, हवा लूंगी। उरे तेरा बहुत दम घुटण लग गया, के बात? क्यों? अरे मेरी बात सुन, क्यों की बात तो या सै, क्यां तै इतनी चुगली करया करे? मन्ने किस तै के चुगली कर दी? ना किते अड़ोसणां पड़ोसणां धोरे बैठती, ना कोई घर नै आती, मैं किस तै बतला ली? तन्ने मेरा बेटा सिखा दिया, हैं? माँ, उसकी तो कहे ना कसम, मेरा काबू का हो तो सिखाऊं ना। तेरी तो सारी बात माने है, जब्बे तो ये बात हो रही है। बेरा कोनी, पर मुट्ठी का तो थारी का है वो, चाहे मैं किम्मे कह लो, मेरे तो थारी आओ है, थारा ही नाम जुबान पर है, और किसे का जिक्र। म्हारी मेर आती ना, तो मन्ने आके नू ना कहता वो कि काम करवा लिया कर रिया तै। तो इस बात में जोर आ गया के? गलत के कह दी, जा कह भी दी तो? तो कहण लाग रही मैं, तू चुगली करे है, सिखावे मेरे बेटा ने और मना भी करण लाग रही है। तो अपने बात मान ली तो नहीं। जब अपने लोग तै नहीं कहूंगी, तो और पड़ोसियों तै जाके कहूँ? के करवाना चाहे, नू बता। घर का काम कर लियो। तू घर का काम नहीं, घर का नाश करवाना चाहे। अच्छा, जब घर का काम करण में घर का नाश होता, तो इब नै तो कद का हो लेता, मैं तो आई इज्जत की करण लाग रही हूँ। रहन दे, के काम करया तन्ने? अर बहू काम ए करया करे। ये जो रिश्ते हैं ना, निभाण तै निभा करे, नुए ना निभते ये। अच्छा, तो या चीज मेरे तै मत सिखाओ, अपनी बेटी तै सिखाओ और अपने बेटे तै सिखाओ कि रिश्ते निभाण तै निभा करे। मैं एकली कद तक निभाऊंगी? ये तो के हो गए छोरी, कोई दिन उरे रह है, तो तेरे के आग लाग जा है? तो के बड़ी बात हो जाएगी, जे दो चार काम कर लेगी तो थारे कौन सी आग लाग जाएगी? काम, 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 कितना काम सै घर में? माँ, काम है जब्बे तो थारे जोर पड़ रहा है, ना तो आराम तै कह दे और उसने बेटी कर लिया कर। ये अपने घर में करे कोनी है। फिर क्या हो गया, उरे भी कर लेगी। मैं कहा करे, मैं कहा ले अभी दो घड़ी आराम हो जा उरे। पहली बात तो यार, जब घर ना काम करती ना, तो उरे आणा ही ना पड़ता इसने, समझे? किस गेला माथा मारां माँ, तन्ने बेरा कोनी? और पागल हूँ मैं तो, बावली हो रही हूँ, क्यों मेरी गेला माथा मारो हो? आराम तै। थोड़ा देख लिया रे, बोलते ना किस तै बोल रहा है। के देखूं, भतेरे दिन इज्जत शर्म राखी है। इब इनने खुद मेरी जबान खुलवाई है, ना मैं कदे स्यामी ना बोली। अरे इब सुनूं कोनी, बराबर बोलूं। के ना सुनो तुम, हैं? जबान टूट गई, मतलब किम्मे बोले जागी? नुई ना रखे किस तै के बोलूं? जान तै मार दूंगा, कद राजी हो रही हो ना। इब तो राजी होगी होगी। चस गया होगी के? मेरा हाथ लगाने की जरूरत ना है, आई बात समझ में? क्या कर देगी? फिर वही हरकत। क्या हरकत है? तेरा हाथ ला दी। मैं इब्बे अपने घर चली जाऊंगी, आई बात समझ में? और बुड्ढी, यो घर सिर्फ तेरी वजह तै उजड़ेगा और तेरी बेटी की वजह तै। बसा लियो फिर थम। इन हाथां डांट ले, ठीक सै? गलत क्या कहूँ हूँ? तेरी गलती कोनी है, सब इनकी वजह तै उजड़ेगा। मेरी तो गलती है। सही की बेटी नोट ली इस घर में। मैं कोई भी चुप हो जा तू। क्यों? गलत क्या कहूँ हूँ? आवाज नीचे करके। हाँ, तो अपनी माँ ने चुप करो, मन्ने चुप करने की जरूरत ना है। माँ ने चुप कराओगी तू? ना, थारी माँ तो शेरनी है, किम्मे भी करेगी, किम्मे भी बोलेगी। अरे, लिहाज कर थोड़ा बहुत, उम्र का लिहाज कर ले। लेकिन शिकायत नहीं कर क्या ना? मेरे घरक्यां ने तो किम्मे कोनी सिखाया। तिरपाल नै ऊपर टेक ले। टेक लिया बस। बहुत दिन इज्जत कर ली। अरे इब ना करूँ पर। इब इसा के हो गया, इब ना करेगी? ना, इब इसकै अकल लाग जागी, ठीक? एक आधे और मार दे और तो बढ़िया रह फिर। मम्मी, रोटी दे दे नै। उरे तेरे बाप नै होटल कोनी खोल राख्या, रोटी दे दे, रोटी दे दे, अपणी महतारी नै कह। आए, यो कौन सा मतलब था छोरा फेंक कै मारण का? उरे नै आ रे। के बात, ये बड़ी नागिन सी लिकड़ के आई तू? जब कित गई थी, यो भीतर भूखा मरै था। एक बात बताऊं के, जो छोरा जाम राख्या है ना, तो अपणे दम पर जाम राख्या है। थारा भरोसा नी अक तम टूक दोगे जब यो छोरा रोटी खागा, समझ गई? अपणे दम पर जाम राख्या है ना, तो यो भूखा ना मरै। रोटी दे इस तै, बणा गरम गरम फुलके, पर जोर पड़ै काम करता तो। अर फेर बात मारै तू बड़ी बड़ी, सारा दिन उस ढोबरे में बड़ी रह, कदे किसे गेल्यां बतळावै, कदे किसे गेल्यां, दांत पाड़ पाड़ के, खा खा हो रही उरै मलंग, इसका ध्यान राख्या कर। अच्छा, इब ताईं तो मेरे टूकां तै क्यों लाणे थे, इब मेरे करैक्टर पर भी आंगली ठाण लाग गी तू। भाभी, हद हो ली है, अपणी औकात में रह के बात कर। पहली बात तो हाथ नीचे करके बात कर, और जिसे चलत्तर करेगी ना, उसी बात तो कहूंगी, अपनी तरफ तै तो जोड़ के किमे कहती ना, अर किमे गलत कहूं तो बता। तो गलत ए कह है, अपणे सुसराड़ियां तै बतलाऊं थी, किसे यार तै नी। फिर उनके धोरै क्यों ना जाती? उनके बिना जी भी ना लागता और उनके धोरै भी ना रहणा, कौन सी बात है या? इब तेरी बताई ओड़ जाऊंगी के, कोड बर जाणा और कोड बर आणा? अपणी मर्जी तै इस घर में आ रही और अपणी मर्जी तै जाऊंगी, लड़ कै ना आ रही। बेबे, मैं क्यों बताऊंगी? काल नै किमे गलत करेगी तो अपणे माँ बाप की नाक कटवाओगी। मेरा तो किमे बिगड़ना ना, ना मेरे माँ बाप का किमे बिगड़ना, तो जो करना है ना, वो कर। हाँ, जिसी आप सै उसी दूसरे नै समझै, आप तो छपवा रही पर्चे। क्यां तै मांग्या करै इस पर, मेरा ना मुंह फूक दे है, मामी बिना तेरा भी जी ना लागता, चाल मैं दूंगी। अरे, तू इस टेढ़े बैठी है, मैं तो मां दूं जा ली, घरां पहुंचानी होगी। इस तरह तरारा मारी थी, इब गई, इब गई। और ल्यो मजे, चली जाऊंगी ना उस दिन तो आँख हो जाएंगी थारे। क्यों, इब कोनी रही? रहण दो बस। के बात? मैं थारे तै बात कर रही हूँ के, क्यों मेरी गेल लड़ाई झगड़ा करण लाग रहे हो बिना उतना ही करना चाहिए जितना पुग जा, ओवर एक्टिंग नहीं करनी चाहिए, उसके पीसे घट हैं। ठीक है, अपना ठा के चल दिए, कोई बैग ठा के ना गई क्यों ना फिर? उड़ै तो के सोचो? मान रहा थी। क्यों, मेरे माँ बाबू के ओटे कोनी के मन्नै? इस तरह तो ना ओटैं जिस तरह रहे है, ओटैं तो चुप रहेगी, शांति से रहेगी, काम करेगी आगे। अपने घर जाऊंगी ना तो अपने घर का काम करूंगी, अपणी भाभी गेल्यां। उड़ै ठोड़ बैठ के कोनी खाऊंगी। फिर आड़ै के दिक्कत आ रही है, या ए समझाऊं हूँ, उड़ै जाके ना करणा है, चार बात सुणनी आड़ै कर ले। काम तो आड़ै भी करूँ, पर फालतू के लोगां का ना हो मेरे पे। अपणा करो और खाओ। बात ना करया कर फालतू। तो फिर बस मेरे कन जब बात तो ये है तो थम क्यों बात करो मेरी गेल्यां? उड़ै तेरी भाभी रही, वो फालतू कोनी है? बोल। आगलियां के घर में मैं जाऊं हूँ, वे मेरे घर में आके ना पड़ती। वाह भाई वाह, के बात, मान गए। एक बात बताऊं, काम पर तै आओ ना, मेरे तै सिर्फ रोटियां की कह्या करो। बोलण बतलाण खातर थारी माँ है और थारी भाण है, उनके धोरै बैठा करो। हाँ, बस तो। ठीक है, ना बतलावां तो बेरा के कहेगी? अपणा तो न्यूए ब्याह होया। रोटी पाणी ढाबा पे लाग जांदी किते। एक दिन भी ना कहूँ, एक दिन भी। कोनी कह्या करदी? ना, गलती तो आगे तो ना कहूँ, बस गलती कर दी पीछे जो कर दी। पाछै फिर भूल जाएगी, फिर शॉर्ट में मुंह दे के रोगी, ठीक है? इब कौन सा हंस के जी रही हूँ, इब भी रो रो के जी रही हूँ। जी रही है, 2 मिनट में परां नै होऊंगा ना। हाँ मम्मी, हाँ भाभी, वीडियो कॉल में जी कोनी लागै, कुत्ते गेल्यां भी बात करेगी तेरे घर कह दो, मेरा जोर पड़ा तेरा खाली। तो इब किससे तै तो बात करूं? थारे घर में तो किसे नै बोलण का सुख कोन्या, भीतां गेल्यां बात करूं? ऐसा है, जो घर के नै घर के समझेगी ना, तो सारे सुख सैं। ना, मन्नै तो जानवर समझ राखे हैं, घर के तो समझते ही कोनी। यार, तेरे घर का तो बड़ा प्रेम था ना। ठीक सै यार। खाण ना भाजै तू। एक बात बताऊं, दूरी बणा के राख्या करो, क्यों धोरै बैठो, बतलाओ, लड़ाई हो, कोई फायदा कोनी। ठीक सै। तो इसतै बढ़िया उननै तो बतला लिया करो, कम तै कम राजी राजी तो घूमोगे घर में। हाँ, तो न्यू कहता ना बात ना करनी, ये बेहूदी बात क्यों करै? मैं किमे बेहूदी बात ना करती, आराम तै बैठी थी अपणे। मन्नै तो नौंदा ना दिया अब तक, आके बैठो। इन्वर्टर बोल गया क्या? बोल गया। इन्वर्टर तो पहले थारी माँ बोल गई थी, च्यां, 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 च्यां। पूरा दिन तो बड़ी रह भीतर में पंखा चला के, इन्वर्टर लाइट ना, थोड़ी देर बाहर ना पड़। काम थमनै आड़ै नौकर लगा राखे हैं, जो मैं तो सारा दिन भीतर बड़ी रहूँ। ठीक सै, रहण दे। रोटी का टाइम है ना, तेरे तै आगे बात करूँ तो च्यां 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 मचा दे, ताकि अगला चैन तै दो टूक नहीं खा सके। थारे तो मेरी तो किमे बात सै कोनी, आके कद्दे कोनी बूझो न्यू, तन्नै के के काम करया है दिन में, तेरी तबीयत पाणी ठीक सै कि नहीं, सिर्फ अपणी माँ भाण का जिक्र, उसतै अलावा थारे धोरै नहीं है कुछ भी। काम करणा तो कौन सा हार बणाओ सोने के? हार तो थारी माँ अर भाण बणाण लाग रही, वे ही बतेरे। दो टिकड़े पाथणे हैं, चार कपड़े धोणे हैं, बूझणा तो बता, तू कड़ै दिहाड़ी पे भेजां तन्नै? तो मैं तो करण लाग रही हूँ जी, आगा आगा करूँ और सबका। या बात तो ना कहो मेरे ती। जबान नै भी थोड़ी काबू में कर ले, काम करके सारा खो दे। खुद ना उठो रात है, मन्नै उठणा पड़ेगा। बस। क्यों? माँ बाहणां नै भर के भेज्या है ना, तो पूरी गाओ भी आड़ै बैठ के। ये तो बात है, ये जबान खराब करै है, लूट ली जमा। क्या छिट्टे मारण लाग रही, ढंग तै कर ले नै। यो तेरी जाम नै खिंडाया है उरै, तू कर ले, ले पकड़। हाँ, घल गे तेरे घाव, ठा ले इस वाइपर नै अर इस पाणी नै सूत दे। तेरे टूट रहे हैं, तू कर ले। पीहर में होया करै आराम, सासरे में नी। पूजण ती ना ले रखी तू आड़ै। पूजण ती तो तू ल्याके बैठा दी देवी जी उरै, तू कम है जो मेरी पूजा होगी? तू ना मेरे घणी शर्म ना होया कर। आज ती तो भाभी भाभी कह्या करूँ थी, लेकिन इब मैं भूल जाऊँ तू मेरी किम लागै है। अच्छा, के करेगी? तू इब भी, मतलब, मेरे आगे जबान चलाण लाग रही है। जबान जबान कोनी, हाथ भी चलाऊंगी। आई बात समझ में? पहले तो हाथ छोड़। मन्नै, क्यों छोड़ दूं? हाथ छोड़ दे। इस हाथ नै थोड़ा कम चला, मैं इसी जगह तै तोड़ दूंगी, डॉक्टर के भी समझ में नहीं आओगी। मैं नू कहूँ भाभी, हाथ छोड़ दे मेरा। ना, इब भी तो तू नू छोड़ दे। कि मैं भूल जाऊंगी तू भाभी है, तो मैं भी भूल गई तू नणद। मैं भी भूल जाऊंगी तू बहू है, समझ गई? माँ, हद पार कर दी तन्नै। अब तो तन्नै पार कर दी, बेशरम लुगाई। मन्नै हद पार कर दी? हाँ। या बराबर जबान लड़ावै, या ना दिखती थमनै? या तो बालक के बाजेगी, तू अपना नू तो देख ले रिश्ता के है, भाभी इसके खुद के बालक इसके बराबर के होण लाग रहे, या बालक सै इब्बे? तू रहण दे, कम बोल्या कर। हाँ, बस मैं रहण दूं। आज पाणी सिर तै ऊपर जा लिया है, इब इस घर में मैं 1% भी ना रुकूं, किमे भी हो जाओ चाहे। तो ना रुके, चली जा, यो रास्ता पड़्या। हाँ, तो चली जाऊंगी, अरे इब्बे चली जाऊंगी, ना चिंता कर। मैं के चिंता करूंगी? शांति रख थोड़ी, घणी ताव ना पड़ता है, ठीक? आड़ै तै लिकड़ ले, ट्रेन की ढाल चली जांगी, भीतर बड़ के फेर सिंगार करके लिकड़ आवै। क्यों खामखा नाम खराब करना? अपने माँ बाप की इज्जत कान देख के डर जाऊं, जै इस बरगी बेशरम हो ना, तो कद की पां ठा जाऊं। यो देख, नीचे देख ले, वाइपर। यो अपनी भाण के सिर पर ठा के मारो, जो किमे अक्कल आवे इसकै। तन्ने मारे, तन्ने माँ, मारे। एक तो मेरा बार बार नू हाथ लगाण की जरूरत ना है, एक बार थप्पड़ खा लिया ना, वा बहुत बड़ी बात है बस। तो मेरी छोरी के क्यां तै मारे तन्ने, हैं? क्यों? घणी सांगली पाक रही है तू। डट जा एक बार, के बात है? मन्नै इब अपने घर नै जाणा है, साफ सुथरी बात या है। तो जा, जाओगी तो। हाँ, बोलेगा, ये जवाब तो देगा, क्यों घर में तो ये है। ये क्यों जाओगे? या जाओगी। अक्षय। हाँ, तू? अक्षय। के बात है? वो घर तो उजाड़ दिया, इब इसने उजाड़ेगी? मन्ने क्यों उजाड़ दिया? अच्छा, मेरे भाई ने भी फांसी खा ली थी, दुख हो गया था उधर तै। तो फांसी खाई थी, अपने लक्षणां खाई थी, मन्ने पकड़ के फांसी ना दी उसते। मजबूर हो गए, जोड़ राखनी पड़ रही थी। छोरी, के बोलण लाग रहा यो? तो सही बोलूं मैं। वो कर्जा में दुखी था, जा म्हारी फांसी खाई। हमने सच्चाई दाब रखी है। तो भाई वो कर्जे में दुखी था, ज्यां तै खाई थी, ये मेरे ऊपर इल्जाम लावे है ये, ताकि मैं राखणी ना पड़ूं। जोड़ के रिक्वेस्ट करे थी, रहण दो, रहण दो, रहण दो। अरे म्हारे के झूठ बोला है। रिया, इतनी गिर गई तू, अपना घर भी नहीं बसा सकी। शर्म आनी चाहिए। अपना छोड़, अपना भाई का उजाड़न लाग रही है रे। या बात इस तै क्यों बोलो हो? उसके भी मुंह पर थपेड़े मारो, अर थारी माँ तै भी कहो, मारे उसके। क्यों सुणन लाग रहे हो अपनी भाण की बुराई? डट जा थोड़ी देर, देख भी ले। कति लक्ष्मी बाई ना बना। के देख ल्यूं? बाहर क्यां नै भी तो बेरा पाटै है। जी। भाई, गलती मेरी ना है। हाँ, हाँ, दूसरी जगह चक्कर चाल रहा था उसका, ज्यां तै कलेश करया करूँ थी। ये इल्जाम लगाओगी। या बात तन्ने कदे म्हारे तै तो ना बताई। डट जा एक बार, एक बात पर तो स्टैंड ले बेबे। कदे तू कर्जा था, कदे दूसरी लुगाई, कितनी झूठ बोलेगी रिया? तो झूठ का साथ लेना पड़ेगा। रिया, इब तो सच्चाई बता दे, हैं? माँ, और ये बात, इसके झूठ खत्म कोनी जिंदगी में भी। मन्ने ना बेरा था इतनी गिर गई या। इसके लत्ते कपड़े जो भी है ना, पैक कर सूटकेस में और भेज इसके अलग से गले। ले जाके तो राजी कोनी, बड़ा छोरा की मारी करना पड़े है। वो तो मेरी माँ का है उसमें चिराग में। ठीक सै बेटा, तैयारी करवाऊँ मैं। करवा दे माँ तैयारी। राम राम बेबे। माँ, मैं तो अपने हाथ तै पैकिंग ना करूँ, कल नै फेर कह देगी तू तो, अक मेरी छोरी नै घर तै बाहर काढण में तेरा हाथ था, तू ल्याई बैग ठा के भीतर तै। बेटा। इब भी ना माँ, इब भी ये बात रहने दे, ठीक सै बात क्यों? है। क्यों रहने दूं? जली कटी बात बता रही, कर ली, चल। 24 घंटे अपने लिए गड़ा होगी। और थोड़ी बहुत शर्म बच रही ना, तो चाल इब। चल।